ये उमर म हमन कहाँ जाबो बेटा? चार पीढ़ी ले इहाँ गुंजाइश करत हन, अब हमन ये उमर म कहाँ जाबो? अगर शीतला मंदिर टूटेगा और तालाब टूटेगा तो खाटू श्याम मंदिर भी टूटना चाहिए। तुम लोग आओ निगम में, कहा चल जाएंगे निगम में। उसके बाप, उसके दादा, उसके परदादा नहीं थे तब से तालाब और मंदिर है। पहली बात तो ये मंदिर नहीं है, यहाँ बिजनेस हो रहा है। जीते हे तब ले ओकर मुँह ल देखे नइ हन, ओला का पार्षद कबो हम ह? साफ करे बर हे, सफाई करे बर एक झन आतिस, चार झन आतिस, पूरा दल के आ जाही निगम वाले मन ह। तब ये मंदिर बनाए, खाटू श्याम मंदिर, तो इसका आँखी फूट गया था। राम भगवान बोल बोल के बस वो छत्तीसगढ़िया ला भगात हो मन। बाहर के आके, पर प्रांत ले आके मंदिर बनाए हे, ओमन हमी मन ला अंदर नहीं जान देथे। सीजी बॉक्स चैनल सब्सक्राइब कर ले हैं, तेमन के बहुत बहुत धन्यवाद। और जेमन अभी तक सब्सक्राइब नहीं करे हा, सब्सक्राइब कर लेवा, काबर हमर अपडेट तुमन ला एकर जरिए बहुत जल्दी जल्दी मिलत रही। नमस्कार, जोहार। आप मन सीजी बॉक्स देखत हव। मोर नाम मयंक वर्मा। अभी हमन रायपुर शहर के एक छोटे से गांव रामकुंड में आए हन, जिहां लगातार एक विवाद सुने मिलत रहिसे कि इहां जो हमर शीतला दाई के मंदिर हे, तेकर जो भुइयां हे, तेला खाटू श्याम के जो मंदिर वाला मन हे, तेमन अपन पार्किंग के लिए कब्जा करत हे। अउ ओला बिना गांव वाला मन ला सूचना दिए, ओ जगह में एक पेड़ रहिसे, वो शायद ओ जगह के पूजा भी करत रहिसे ग्रामीण मन ह। अउ ओला बिना गांव वाला मन ला सूचना दिए, बिना मंदिर के कोई कार्यकर्ता ला सूचना दिए, ओला जबरन जबरदस्ती तोड़ दे गिस। त इही मामला में आज हमन ग्रामवासी मन हवय, सबसे बातचीत करथन। का नाम हे दाई तोर? मोर सोना कोसरी। दाई, काय काय हो रहिसे, थोड़ा बताए सकबे जगह के बारे में? आओ, एला ना, हमन सब सो गे रहे हन, त ये कोकलेल धर के आके पूरा एला खन दी, खनत रहिसे। त हम कहे हन, "काबर खनथस, हमर पुरखा के जगह ए, हैं? हमर बर ये दे, हमर व्यवस्था बर एक तरिया छोड़ दे, हमर व्यवस्था बर लेटरिन बना दे, हमर पूजा करे बर शीतला मंदिर बना दे हे।" हैं? एकर बर हमन ह बोले हन। नहीं। त जब एला उखाड़त रहिस, त आप मन ला कोई सूचना दिस कि नहीं दिस? नहीं दे, नहीं दे। हम मन ला ना, हम मन खुद आके, आ जैसे, ऐसे अब्बड़ कन पुलिस दरोगा धर के आ रहिस हे, अउ कोनो अंदर में नहीं घुसन देत रहिस हे। ये अंदर में नहीं घुसन देत रहिस हे। मतलब पुलिस दरोगा बुला के गुंडागर्दी करत रहिस हे? गुंडागर्दी करत रहिस हे। त मैं ह ना, ऐसे वो ढकेलेव ना, वो एक पुलिस वाले ला, माई लोगन आ रहिस हे, पुलिस वाली, तेला ऐसे ढकेल लेव ना, त वो मोला ढकेल दिस। मोला ऐसे गिर के मोर कमर धर ली। त वो ढकेल के ना सब झन ओइला, "ये डहन चलो, चलो," कहिके, अउ मैं ह कोकलेल के आगू में ह, "ले मोला खन, ले मोला मार," ऐसे कहिके आगू में मैं ह ओला बोले हूँ। सब पुलिस वाला, "कैसे करत हो दाई, कैसे कर, कैसे नहीं करूँ, इहे मोला पार दे, इहे मोला मार दे, मोर पुरखा के जगह में माटी खा लूँ।" मतलब हमार पुरखा के जगह ला जबरदस्ती कब्जा करे के प्रयास उकर मन के द्वारा करे जात। हाँ, एकर सेती ना ये ह, मैं हा सब माई लोगन मन ला, बाबू पीला मन ला, "चलो, चलो," के मारे ल धरी, लौठी चलात रहिसे पुलिस वाले ह, सब लड़का लड़की मन ला। हाँ। अच्छा, अभी आंदोलन तो करे हो का दाई एकर बर? करे हन, उहाँ गे रहे हन। हाँ, तो काय कहिस कलेक्टर, काय कहिस? उही लड़का मन जानही, हमन ला त आ गे। अइसने बोले बर बोलेन भाई, ई बात ला फिर बोले हम। कोन कोन अउ कोन हे बताओ? आज ई बात ला फिर बोले हम। ठीक। का कहिस ओ दिन आंदोलन में गे रहेस त? आंदोलन में तो गे रहेन पूरा दल बल के साथ, लेकिन वहाँ के बात अभी पता नहीं है। वो क्रांति सेना के जो प्रमुख पंच मन रहिस हे, ओमन बताही ये बात ला, अभी तक हमन ला तो पता नहीं है। त आप मन गे रहे हो जब, त कलेक्टर मिले बर आइस कि नहीं आइस आप मन से? कलेक्टर तो आइस हवय, बहुत देर में आइस थोड़ा से। वो आश्वासन वगैरह दिस कि नहीं दिस कलेक्टर? आश्वासन दिस हे कि 28 तारीख के बाद यहाँ के काम चालू हो जाही, जैसे तुमन तोड़ फोड़ के करे हे, वैसे आप मन ला बना के देबो, ऐसे करके कलेक्टर बोल के गे हे। त आप मन ला का लगथे कि सिर्फ पार्किंग के लिए काकरो धार्मिक आस्था ला ठेस पहुँचाना कहाँ तक सही हवय? ये तो बहुत गलत बात है कि किसी भी मंदिर के जगह ला, कि हमर पुरखा ये जगह ला सहेज के रखे हे, तेमा बिना बताए, बिना नोटिस के, बिना जानकारी के, बिना मोहल्ला वाले ला बताए, ये जगह में आके जेसीबी के साथ और 25 से 30 पुलिस वाला रहिस हे और नगर निगम के कर्मचारी रहिस हे, कम से कम 30-40 झन ऐसे रहिस हे, दल बल के साथ आके गुंडागर्दी करके पेड़ वेड़ ला उखाड़ के। और यहाँ एक ना वो रहिस हे, पान ठेला रहिस हे, जो एकर पिताजी कोरोना काल के समय में खत्म हो गए रहिस। बोलेन कि ये दुकान ला रहन दे, एक दो दिन में अपन उठा लेबो एला। तो ओमन ह जबरदस्ती वो दुकान ला ऐसे खींच के तोड़ फोड़ के नगर निगम वाले अपन ले गे ओला। अच्छा, अउ सुने म आइस कि वो जो दुकान वाला रहिस हे, तेन खाटू श्याम बाबा के मंदिर में जाके रोज पूजा वूजा भी करे करके। हाँ, वो तो अपन आस्था से जुड़े हुए रहिस हे, तो मंदिर देवाला ओकर तो आना जाना लगे रहे। भैया, ऐसे काबर होथे कि लगातार छत्तीसगढ़िया मन के जो देवी देवता हे, अउ छत्तीसगढ़िया मन के जो आस्था हे, आस्था के स्रोत हे, तेन ला ठेस पहुँचाए जाथे। लगातार इसे सुने म आथे, चाहे वो मरीन ड्राइव, जैसे कि हमर तेलीबांधा तरिया रहिस हे, तेकर नाम ला बदल के मरीन ड्राइव कर दिस, हमर कटोरा तालाब रहिस हे, तेकर नाम ला बदल के झूलेलाल सरोवर कर दिस। ऐसे काबर करे जाथे? ये कहीं ना कहीं हमर छत्तीसगढ़िया भाई मन के ना कमजोरी है, जो एकता नहीं हमर छत्तीसगढ़िया भाई मन में। जो बाहरी परदेसिया मन आके यहाँ बस गए हे, बसे के बाद यहाँ अपन एकता बना ले। एकता बनाए के बाद 4 दिन जाके वहाँ पूजा पाठ करत हे और पूजा पाठ करके वो जगह ला अपन नाम दे देथे। त छत्तीसगढ़िया मन ला तैं का बोलना चाहबे, जेकर से ओमन संगठित होवय? मैं तो यही बोलना चाहूँ भाई कि छत्तीसगढ़िया भाई मन आगू से आगू आओ और अपन अपन जमीन के लिए ना एकदम एकता बना के जोर शोर से लड़ो और अपन जमीन ला, अपन हक ला छीनो। अउ दीदी मन भी हमर साथ हे, ओकर मन से भी बातचीत करबो। कोन कोन गोठियाहू, आवा सामने आओ। कोन? दे दाई, बता, बता दाई, का बोलना चाहबे मामला म? भैया, ये मंदिर ह चार पीढ़ी, पांच पीढ़ी के मंदिर, अब ये तरिया हे, अउ ये हर अभी आए हे। त अभी आए हे, तेकर संगत में हमला डौना नहीं है। चार पांच पीढ़ी के तरिया है, पांच पीढ़ी के मंदिर है, एला कोई नहीं जानत हे अतना दिन के। तेला तो देखना है, हमर गुंजाइश तो हमला इही म करना है का? के लोटा धर के आहे, तेकर पीछे में जाबो। ये हर कमाही त अपन पेट ल भरही, हमन ल थोरे भरही। नहीं, दाई, तोर कहना बिल्कुल सही है। त ये क्षेत्र के जेन पार्षद हे, जेन विधायक हे, तेला कभू सूचना दे के प्रयास करे हो कि नहीं करे? सूंघय नहीं, पार्षद बने हे, अपन कमाही दाई भाई कही, अभी दर्शन नहीं पाए, जीते हे तब ले ओकर मुँह ल देखे नहीं हन। ओला का पार्षद कबो हम? ओला पार्षद बनाबो? हमन देखे नहीं हन। का नाम है ओकर? नहीं जानन। वो दे। का नाम? आगे, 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 आगे जाओ। दीपक जायसवाल नाम है ओकर। त ओला सूचना दे के प्रयास वगैरह नहीं करे हो एकर बारे में? हमन के बस एक घोषणा है भैया, हमन के ही ह निस्तार है, हमरे जगह रह जाए। हाँ। अगर जैसे कि एमन एक बार तो दबंगई से जबरन बिना गांव वाला मन ला सूचना दे से कर चुके हैं, अगर आने वाला समय में फिर से अगर इसने कुछ प्रयास करही एमन ला तोड़े ओड़े के, त का करहू तुमन गांव वाला मन? हमन करबो। जो आदमी मुंह में नहीं माने, बात में नहीं माने, आंख में नहीं माने, ते बात में नहीं माने, त लाठी में मानही। अब हमन के यही घोषणा है। मतलब ए दरी लाठी में ठठा के ओला चेताना है। हमन के घोषणा है। हमन एक के पीछे नहीं दौड़न, हमन पूरा बस्ती के पीछे दौड़बो। अउ इही म हमर गुंजाइश है। हमन ई भोलेनाथ के सेवा करत हन, ई तरिया म नहात हन, ई म हमन सब करत हन, त हमन हमर व्यवस्था ल हमन देखबो। ये उमर म हमन कहाँ जाबो बेटा? चार पीढ़ी ले इहाँ गुंजाइश करत हन, अब हमन ये उमर म कहाँ जाबो बता तैं? आई? त हमन ई कहत हन, हमर धरती माता, हमर भोलेनाथ, तरिया ल पाटहूँ, ओला पाटहूँ, तोर पार्किंग नहीं बनाथे, बड़े बड़े से लड़, अउ बड़े बड़े से तैं कर। त ओकर अत्ता बड़ मंदिर हे, अत्ता बड़ लग्जरी मंदिर हे, ओकर सामने में अत्ता बड़े जगह हे पार्किंग के लिए, ओकर बाद फिर हमर शीतला दाई के भुइयां ला काबर कब्जा करत हे? उही ल करहूँ कहथे, तरिया ल पाटहूँ, ओला करहूँ, जे खाए हे, जेला घोषणा करे हे, वो जाने बेटा, हमन नहीं जाने। मैं हमर कैमरामैन से रिक्वेस्ट करहूँ कि वो थोड़ा सा दिखाए जगह ला, अउ ओकर सामने में अतना बड़ पार्किंग के जगह हे, ओकर बाद भी हमर शीतला दाई के मंदिर के पीछे में जो जगह हे, हमर शीतला दाई के जो भुइयां हे, गांव वाला मन के जो भुइयां हे, तेन ला जबरन कब्जा करे जात हे दबावपूर्वक। कोई ला नहीं पूछे बस्ती वाले की। पुलिस गाड़ी थोड़े लाएगा, सफाई करने से सब तरिया सफाई करत हे, तो पुलिस गाड़ी दो गाड़ी नहीं आना चाहिए, है ना? और दो ठो गाड़ी ऐसे तोड़ने के लिए, ऐसे थोड़े होथे भाई। पुलिस गाड़ी, इतना गाड़ी लड़का मन के मारे हे, सब लड़का मन के पैर पर पूरा, कितना लेडीज के पूरा पेले हे, मान लो। मतलब लाठी चार्ज भी होया है? हाँ, हाँ, पूरा लड़का मन के पूरा मारे हे। हैं? और पान ठेला के वहाँ लेडीज मन के पूरा ढेगले भाई। ऐसे पुलिस वाला भेजते हैं क्या तरिया के साफ करने रहिथे तो बोलो ना। हैं? हैं? और श्याम मंदिर, श्याम मंदिर, बोल, बोल। निगम वाले मन ह साफ करे बर हे, सफाई करे बर एक झन आतिस, चार झन आतिस, पूरा दल के आ जाही निगम वाले मन ह। हाँ, पूरा निगम खाली हो गे, पूरा लेडीज पुलिस आ गे, जेंट्स पुलिस आ गे, हमन मन लाठी चार्ज करे बर ढपली ढपला हटो हटो, ये कोई सफाई करत हन बोल के अच्छा से आतिस। गाड़ी नहीं आए, है ना? है? सौंदर्यीकरण करहूं करके इहां से उहां बस देखिस हे, तो तीन ठो तालाब लगे हे, त तीनों ल करना। ओ देखो, पूरा आमा तालाब ला सौंदर्यीकरण करे, आज बंजर परे हे। एक साल बढ़िया चमकिस हे, बाकी दिन पड़े, वहां कोई पानी डलैया नहीं है। अउ ये बाजू वाला तालाब ला देख ले तो अउ कुछु नहीं होए, त एला काते सौंदर्यीकरण करबे भाई? ठीक है, बता। सफाई करत हे। हाँ? इतना तीनों ल करना भाई, जब निगम वाले हो तो ऐसे तो करो ना भाई, किसते सब ला दिखना चाहिए साफ सुथरा, सब तरफ। पार्षद ला आना चाहिए। और पार्षद ला आना चाहिए, एक बार आना चाहिए। और सब बाहिर के आया कि इहाँ बदनामी करत हे। नशा पत्ती करके रामकुंड ला। अच्छा, वो जो मंदिर हवय, तिहाँ तुमन ला जान वान देथे कि नहीं दे? देथे, लेकिन बहुत कम, नहीं जाए, जान नहीं दे। ऐसे ना भीड़ में ढप नहीं ढप, खाली में भले चल देबे। मतलब रामकुंड हमन दीदी मन के गांव ए दे, भैया मन हे, जतका ग्रामीण मन हवय, ए मन ला मंदिर अंदर जान भी नहीं दे। अउ अगर जाथे त बहुत कम जान देथे, अउ धक्का मुक्की करथे, अइसे दीदी बोलत हे। मतलब हमरे जगह, हमरे भुइयां, अउ इहाँ जो मन बाहर के आके, पर प्रांत ले आके मंदिर बनाए हे, ओमन हमी मन ला अंदर नहीं जान देथे। ये का स्थिति आज छत्तीसगढ़ के, आप मन देखव, चाहे वो तेलीबांधा के तालाब ला नाम चेंज करके मरीन ड्राइव कर दिए जात हे, है ना, अउ हमर पुरखा बूढ़ा देव के तरिया के नाम ला बदल के विवेकानंद सरोवर कर दिए जात हे, हमर कटोरा तालाब के नाम ला बदल के झूलेलाल सरोवर कर दिए जात हे। झूलेलाल से हमन ला कोई दिक्कत नहीं है, लेकिन कोई मोला ये बताए कि छत्तीसगढ़ में झूलेलाल के का योगदान है कि ओकर नाम हमन झूलेलाल सरोवर करन। ये चीज ला छत्तीसगढ़िया मन ला बिल्कुल सोचे के जरूरत है। अउ बता दे। छोड़न नहीं देन गा, जगह ला हमन लड़बो, भिड़बो, अउ पार्षद ला यहाँ नहीं आही नहीं, उसको इस्तीफा दो, कोई नहीं आना है यहाँ तो मत रहो, दूसरे पार्षद बनाएंगे। पार्षद नहीं चाहिए हमें, पार्षद होना चाहिए नहीं, शकल देखा नहीं आए तो का पार्षद को? पार्षद के का नाम बताए हो आप मन? दीपक जायसवाल। दीपक जायसवाल। हाँ, वो आबे नहीं करे, बला डरबे, फोन करबे, यहाँ आओ, वहाँ आओ, फिर जाएंगे, हमारा का करे, तब वो आवा यहाँ रामकुंड में, चेहरा दिखाने आते नहीं है कुछ। हाँ, आना चाहिए ना। हाँ, बिल्कुल सही। जब पार्षद बने हैं समाज के लिए, तो नाली झांकने आना चाहिए। का होवत कि कहना चाहिए, टाइम नहीं मिल होला, टाइम मिलना चाहिए। वो दिन गए तो वहाँ का कहा, तुम लोग आओ निगम में, कहा चल जाएंगे निगम में, निगम में थोड़ी जाएंगे हम लोग, नहीं जाए हम निगम में, उसका गरज है तो यहीं आए। पार्षद है, हम लोग को गरज नहीं है, वो पार्षद बने, ओकर लोग पार्षद मत बने। भैया, मोला समझ ये नहीं आय कि भाजपा के सरकार है, भाजपा हिंदूवादी होए के दावा करथे, ओकर बाद छत्तीसगढ़िया मंदिर मन ला, छत्तीसगढ़िया मन के आस्था के साथ खिलवाड़ करथे। का छत्तीसगढ़िया मन हिंदू नो है? वही ओकर मन सोए हे, ओमन अभी जो सरकार है वो सोए हुई है। वो यही बोल बोल के, राम भगवान बोल बोल के, बस वो छत्तीसगढ़िया ला भगात हे ओमन। ये ओकर मन के दिमाग में डालत हे कि राम भगवान, जय श्री राम, लेकिन हमू मन वही हन जय श्री राम, लेकिन ओमन समझ नहीं पात हन कि हमन ला भगाना चाहत हे। गरीब हटाबो कहत, गरीबे ल पूरा हटावत हे। हमन छत्तीसगढ़ के मन तो राम भगवान ला भांचा मानथन, है नी? हमर जो हसदेव जंगल हे, तेमा राम भगवान अपन 14 वर्ष के वनवास काटे हे, त हमन सबले बड़े, छत्तीसगढ़िया ले बड़े हिंदू कोई हो नहीं सके, है कि नहीं भैया? तो हम तो मानथन सब धर्म ला, सब धर्म ला मानत हन हमन। अउ जो बाहरी आत हे, वो भी ला हमन इज्जत व्यवहार देवत हन, भूख मरत ओला खाना खिलात हन, घर रहे के जगह नहीं त मंदिर में लाके सोलात हन। यही हमर मन के गलती है, जोला पना देवत हन। आज हम भी मन ला भगात मार के हुआ, हमर समझदारी है तभी तो हमन अतेक करत हन। सब ला लाके भूखा खाना खिलात हन, मंदिर में सोलात हन। आज हमर मन ले उही फायदा उठात, मौका के फायदा उठात हे, हम भी मन ला मार के खेदारना चाहत हे। सब अपन हिंदू हन, हिंदू देवी देवता के तो पूजा कर सकथन भाई। हाँ, बिल्कुल। कि हमन मंदिर, कि मस्जिद में जाबो कि नमाज पढ़े बर? भैया, मोर प्रश्न तोर से एक ठा हवय कि हमन गांव के मन तो जाथे, कहत हस, पूजा करे बर खाटू श्याम के, त ओ मन आथे कि नहीं आय शीतला दाई के पूजा करे? कोई नहीं आय, कोई नहीं आय, जबरदस्ती। देख ना भाई, अब हमर मन कर पैसा नहीं है। तैं हा हिंदुत्व के बात करत हस, अउ कहत हस हिंदू हन हमन, मानथन ओला, ओकर पूजा करे जाथन, त का शीतला दाई हिंदू नो है कि ओमन नहीं आय पूजा करे? हिंदू है, पर भाई वही है, हिंदुत्व की बात करके पीछे हटने वाला यही आदमी मन है। कभी भी अगर रायपुर में कोई कांड होए होही, त इमन ला पूछ के देख ले, कोई भी अगर आप भैया, तैं बोलत हस, मैं हिंदू हरव, सब ला मानथव, उहू ल हिंदू हरे, ओकर सेती जाथव पूजा करे कहत हस। त ओ मन ह शीतला दाई के पूजा काबर करे नहीं आय? का शीतला दाई हिंदू नो है? हिंदुत्व के चक्कर में हमन सबके देवी देवता ल मानत हन, लेकिन हमर देवी देवता ल कोई नहीं मानत हे। तो वही तो भैया, इकर मन के मानसिक संतुलन ब्लॉक हो गए, इकर मन के ना थोड़ा मानसिक में डालो कि ना सबके देवी देवता, वो हिंदू देवी देवता एक ही है। सौंदर्यीकरण के लिए अगर पुलिस आएगा, एज बता दो बस। पुलिस सिर्फ कहीं आया है पुलिस? बताना, आप अपना एज बता दो बस। सीधा बोलो कि हम लोग ऐसे कर रहे हैं करके। हैं? 20 साल। 20 साल में आप कहीं देखे हो कि सौंदर्यीकरण में कहीं लाठीचार्ज होता है? नहीं, ऐसा, ये सिर्फ पुलिस बुलाए इसलिए है गांव वाले ऊपर दबंगई, गुंडागर्दी करने के लिए। दबाव डाल रहे हैं मतलब। बीजेपी का चार पार्षद चेंज हो चुका है। हम ना कोई सत्ता, ना कोई पार्टी को टारगेट नहीं कर रहे हैं भैया कि ऐसा है, कि ऐसा है। सौंदर्यीकरण के लिए कोई मना नहीं कर सकता, लेकिन कोई जगह पार्किंग, कोई जगह नहीं बनाए अभी तक। कोई जगह भी ऐसा आप सुने हो, कभी देखे हो? क्या चीज है? मंदिर और तालाब को तोड़ के पार्किंग बनाने के लिए कभी देखे हो, सुने हो? कैसे, कैसे बोले, एक बार और बोलिए। मंदिर को और तालाब को पाट के, मंदिर को तोड़ के पार्किंग बनाते हुए कभी देखे हो या सुने हो? अब यहाँ पास तो मैम साक्षात दिख रहा है कि उखड़ा हुआ है पूरा। आप इसका बात छोड़ दो, मंदिर का बात कर रही हूँ। मैम, ये तो मंदिर का ही प्रांगण है, मंदिर का ही जगह है। ये तो टूटा है, इसके लिए भी किए रोकथाम, तो इसके लिए हम लोग के ऊपर लाठी चार्ज किए। पुलिस वाले लोग? पुलिस वाले लोग, इन लोग बुलाए थे ना पुलिस वाले लोग को। तो अगर मंदिर तोड़ेंगे तो खाटू श्याम मंदिर भी टूटना चाहिए। ये नियम लागू होना चाहिए। जब मंदिर, ये शीतला मंदिर, उसके बाप, उसके दादा, उसके परदादा नहीं थे, तब से तालाब और मंदिर है। जब सिर्फ ये मंदिर हटेगा तो खाटू श्याम मंदिर भी हटना चाहिए। जब ये मंदिर बनाए खाटू श्याम मंदिर, तो इसका आँखें फूट गया था, नहीं दिख रहा था कि यहाँ पे मंदिर है, तालाब है करके? किसको बोला जाता है मंदिर? नहीं दिखा क्या इन लोगों को? तो इन लोग अपने पैसे के धोख में यहाँ मंदिर को तो तोड़ना चाहते हैं। दबंगई करके हटाना चाह रहे हैं। हाँ, शादी हो रहा है, जबरदस्ती। बिजनेस हो रहा है मेरे भाई यहाँ। जबरदस्ती यहाँ पे लाठी चार्ज हुआ, एक लेडीज का हाथ भी टूट गया जब लाठी चार्ज हुआ तो। और सुनने में आया एक दुकान भी तोड़ दिए ये लोग। दुकान तोड़ दिया वो लड़के का, वो लड़के का बाप नहीं है, बिना बाप का है वो लड़का। यहाँ पे वो लड़का दुकान चला रहा था, उसका दुकान तोड़ दिए। अगर अतना आंदोलन करे के बाद भी अगर सरकार कोई एक्शन नहीं ली, तो आप मन का करहू? हम लोग लेंगे एक्शन, क्यों नहीं लेंगे? लेंगे एक्शन, जहाँ तक जाए बोलेंगे वहाँ तक जाएंगे, लेकिन टूटने नहीं देंगे। अगर टूटेगा शीतला तालाब और मंदिर, तो खाटू श्याम मंदिर भी टूटना चाहिए। मोला लगथे अगर इही जुनून और इही जोश के साथ अगर छत्तीसगढ़िया मन जिही, त कोई ओमन ला नीचा नहीं दिखा सके। नहीं भैया, अगर शीतला मंदिर टूटेगा और तालाब टूटेगा तो खाटू श्याम मंदिर भी टूटना चाहिए। मंदिर किसको बोला जाता है? वहाँ सिर्फ पूजा इन लोग पाकिस्तान से आए हैं क्या अपना सरनेम बदल के? हो रहा है भाई, वहाँ तो बिजनेस नहीं, इन लोग पाकिस्तान से आए हैं क्या भाग के, जो अपना मंदिर बचाने के लिए हम लोग का मंदिर तोड़ना चाहते हैं? हो रहा है, क्या गलत काम नहीं हो रहा है? इन लोग पढ़े लिखे हैं कि अनपढ़ हैं? शीतला मंदिर को बोला बताइए ना आप, इन लोग पढ़े लिखे हैं कि अनपढ़ हैं? इन लोग भाग के पाकिस्तान से आए होंगे इन लोग, और अपने आप लोगों को अग्रवाल समझते हैं। इनका जब कार्यक्रम होता इन लोग नहीं है अग्रवाल। रखने का बहुत अच्छा बोले आप। इन लोग नहीं है अग्रवाल। अग्रवाल होते ना तो एक बार सोचते पब्लिक के में और छत्तीसगढ़ और हिंदू के में। अरे छत्तीसगढ़ को छोड़ दे, आप हिंदू है कि नहीं है कि पाकिस्तानी हो, ये सोचना पहले। इन लोगों को शर्म आता है कि नहीं आता है? अभी देखो इनके पास बिल्कुल सही बात, बिल्कुल सही बात। आपको कहीं पैर नहीं, इन लोगों को शर्म आना चाहिए। जब शीतला मंदिर तोड़ने के लिए इन लोग सोचे भी कैसे? हो तो आपको पार्किंग सुविधा बनाना इन लोग सोचना ही नहीं चाहिए था। देखो क्या है, पहली बात तो ये मंदिर नहीं है, यहाँ बिजनेस हो रहा है। और दूसरी बात ये है, यहाँ स्टॉल लग रहा है, शादी हो रहा है। यहाँ हमारे को अगर कभी भी जाना पड़ता है ना, तो ऐसा है, पैर रखने का जगह नहीं रहता है भाई। आप मन अंदर जान देथे कि नहीं दे? हाँ, हम लोग कभी यहाँ जाने भी देंगे ना, तो लोग को ना देख के चेहरा जाने देते हैं, ऐसा है। चेहरा देख के जान देते हैं। हाँ, जैसे अपन ऐसा कपड़ा पहन लिए ना, तो आपको बाहर से ही भगा देंगे। आप साफ सुंदर कपड़ा पहन के जाओगे ना, तभी आपको अंदर जाने देंगे। हमरे जगह, हमरे भुइयां, हमरे गांव, हमी वाला मंदिर में नहीं जान देते। तो फिर बताओ, मंदिर के आड़ में आप बिजनेस कर रहे हो ना, वहाँ शादी लग रहा है, स्टॉल लग रहा है, ये क्या होता है बताओ? मंदिर उसी को बोला जाता है जहाँ पूजा पाठ सही ढंग से होता है। वो क्या नहीं होता है भाई? यहाँ चार पार्षद चेंज हुआ है, है ना? दो बार अभी दीपक जायसवाल बना है, है ना? पहले ही पार्षद में बनना था, अगर तुमको सुंदरीकरण कराना था उसी समय कराना था, अब क्यों करा रहे हो? हाँ? आप मन देखत रहे हो सीजी बॉक्स, हमन आएन अउ पूरा गांव वासी मन से बात करेन। वाकई म ये बहुत गलत तरीका है, सौंदर्यकरण के नाम म पुलिस फोर्स बुला के गांव वाला मन के साथ गुंडागर्दी करे जाथे। विषय ला आप मन के सामने रखेन। अउ अगर आप मन के मन में कुछ विचार होही, कुछ प्रश्न होही, तो बिल्कुल कमेंट बॉक्स में आप मन पूछ सकत हो। मयंक वर्मा, कैमरामैन युगल भारद्वाज के साथ, धन्यवाद। जेमन सीजी बॉक्स चैनल सब्सक्राइब कर ले हैं, तेमन के बहुत बहुत धन्यवाद। और जेमन अभी तक सब्सक्राइब नहीं करे हा, सब्सक्राइब कर लेवा, काबर हमर अपडेट तुमन ला एकर जरिए बहुत जल्दी जल्दी मिलत रही।